ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाना ना भूलें। लभर के अवतार याद रे केकरा से जाई के सुनाई फरियाद रे का कहीं लभर के अवतार याद रे केकरा से जाई के सुनाई फरियाद रे जानी हम जब जब खाना खाए तनिको न हमरा के भावे माल गइल मामा गावे माल गइल मामा गावे माल गइल मामा गावे माल गइल मामा गावे डीजे अमित अपहर अमित अपहर मामा गावे माल गइल मामा गावे मामा गावे मामा गावे गइल बिया बिना बताई दुखवाई कैसे जताई हमारा के शौक होता जरूर होई सखे ओकर माई गइल बिया बिना बताई दुखवाई कैसे जताई हमारा के शौक होता जरूर होई सखे ओकर माई बानी बहुते परेशान ओकर रे मोबाइलो बंद बतावे माल गइल मामा गावे माल गइल मामा गावे माल गइल मामा गावे माल गइल मामा गावे डीजे अमित अपहर अमित अपहर मामा गावे माल गइल मामा गावे अनमोल हो का हम बताई दिलवा के कैसे मनाई राइटर चंदन तू ही करना कवन उपाय अनमोल हो का हम बताई दिलवा के कैसे मनाई राइटर चंदन तू ही करना कवन उपाय ललित लभ सोनू दीपक देखन कौन छोड़तावे माल गइल मामा गावे माल गइल मामा गावे माल गइल मामा गावे माल गइल मामा गावे का कहीं लभर के अवतार याद रे केकरा से जाई के सुनाई फरियाद रे जानी हम जब जब खाना खाए तनिको न हमरा के भावे माल गइल मामा गावे माल गइल मामा गावे माल गइल मामा गावे माल गइल मामा गावे सपना रिकॉर्डिंग स्टूडियो परवाहा चौक।